अस्सलाम वालेकुम जी। आज गल करसा रिंगनेक दी जेह्ड़ी तोती है इस तीसरा अंडा भी अज्ज चाही दित्ता ते अंडा भी मैं तुसेंगी दस्सां वीडियो बिच। ते सारें शा पैह्लें मैं तुसेंगी एह् गल्ल दस्सी छोड़ां भाई मैं इ'नेंगी पालना कह रेहा केह्ड़ी चीज़ इ'नेंगी देना रेहा जिसदी वजह तो इतनी जल्दी ना कीती जी। ते डब्बा तो मैं तुसेंगी पैह्ले ही दस्सेआ ते मैं इन्होंने रिंगनेक ने डब्बे खैर लाना ही कोई ना सीजन आउट है या अपनी मर्जी नाल अंडे बच्चे करने क्योंकि इन्होंने कोई नहीं माड़े कोल को तजर्बा कोई नहीं जे आखां जे कन्फर्म तुसेंगी दस्सी सकां जो माड़े कोल जेह्ड़ा अपर इसने उप्पर खाने जेह्ड़ा पेयर आ वो तो पहले दूए महीने बिच अंडे देना ते एह् है कि माशाल्लाह बच्चे चार पाली देना आराम नाल। पिछली दफा 5 अंडे दित्ते थे ते देने नहीं अद तक जी इन्ना कि तुस कोई भी सब्जी पाई सकने हो घर तुस आम नार्मल रूटीन दी जेह्ड़ी सब्जी आखनी ते ओह् पाई सकने। सीड मिक्स इन्ना नहीं जेह्ड़ी है तो ओह् ज़रा अच्छी क्वालिटी नहीं इन्ना कि देसो ते बाकी सब्जियां तो फ्रूटां बड़े खुश रहने ने ज़्यादा इतना खर्चा भी सब्जियां फ्रूटां ने इन्ना को नहीं कोई सेब शेब बाह्ने हो तो वो भी ये नहीं जी पूरा सेब ये खासा जी इन्ना कि बाह्ना ही बाह्ना रोज़ दी रूटीन है जी 20 न लब्भै 10 न लब्भै एक जोड़ा रखेआ तुस दित्ती सेब आह्नना ही आह्नना जी। ते उसने सेबै नी एक डली बी ना तुस 4 डलियां बनाओ सेबै दियां ते एक सी चाहिदा एक सी चाहिदा तां आपूं भामें खाई छोड़ो कोई टेंशन आह्ली गल्ल कोई नहीं। ते इन्ना वास्ते ओह् ध्याड़ी वास्ते बस करना बाकी सब्जी शब्जी घर कोई मटर शटर गोभी शोभी पेठा शेठा जे किश बी असने ओह् देई सकने हो ते इन्ना कि ते बाकी समुंदर च आग शाग रक्खी छोड़ेआ करो नी कैल्शियम वास्ते कैल्शियम ब्लाक शक लाई छोड़ेआ करो नी। ते बाकी मैं तुसेंगी दस्सी छोड़ां कोई ब्रीडिंग फार्मूला इन्ना कि नहीं दित्ता नैचुरल स्हाबै पर अंडे पे देने ये गर्मी सी तुसेंगी पता ब्रीडिंग फार्मूले जितने भी गर्म होने उन्ना देई सकने तो मैं तुसेंगी अंडे शंडे भी दस्सी छोड़ना। ते पहले 2 अंडेआं दी वीडियो मैं परसों अपलोड की थी तुसेंगी कन्फर्म इ'यां तक्की रहे सो ते तीसरा भी अंडा आ गया जी तो अंदाज़ा करने तकने गल्ला बाकी क्या मंजूर है ते कितने कंडे देसी ते अपने बंदे ने लालचै हिसाबै नाल बंदा इ'यै आना हून 6 तक अंडे देई सकने अगर देना चाहन ते नसीबां च होया जी ते 4 5 6 जेह्ड़े बी होए ओह् आ गए सन ओह् टेंशन परेशानी इन्ना वास्ते कोई नहीं। ते संगियो दोस्तों अज वास्ते इ'यै छोटी जी वीडियो सी मेद तक वीडियो पसंद आई हो सी यार जो वीडियो पसंद आनी है तो लाइक करी छोड़िया करो सबसक्राइब करी छोड़िया करो तुसें क्या गया सी माड़ा भला होई गया सी मिलने अपनी किसी नवीं नैक्सट वीडियो च अल्लाह सोने वाला रब रखा फिर।